नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं वशीकरण मंत्र देवत हूँ, जेन भाई प्रयोग करें तुरंत वशीकरण होही। आज महाशिवरात्रि, आज के दिन मेला जाहा त मेला में कोई भी लड़की देख के ओकर पैर के ओकर धूर ला उठाना है। धूर ला उठा के मैं जेन मंत्र बताहूँ, वो मंत्र ला पढ़ के 21 बार पढ़ना है। ऐसे फूंक मारना, फूंक मार के जमीन में पटक के चार घाव ये पैर ला ऐसे जमीन में ऐसे ठोकना है चार घाव। तुरंत वो लड़की उतना टाइम वश में होही, तुरंत। कोई भी लड़की होए, एकदम गारंटी के साथ है। नहीं होही त फोन लगा के तुरंत मोला बोल, एकदम गारंटी के साथ होही। ये सम्मोहन बाना ए, ये कोई जागृत करे के जरूरत नहीं पड़े। मेला जात है, मेला में कोई भी लड़की होगे पसंद है तो तुरंत ओकर पैर के धूरा उठा, उठा के 21 बार मंत्र पढ़, फूंक मार, ओकर बाद जमीन में पटक, ओकर बाद जमीन में चार घाव, चार लात मतलब जमीन में मारना है, तुरंत वश में होही। अब मैं एकर मंत्र बतात हूँ। छड़ बान, अक्कड़ बान, अग्नि बान, धूर बान, पानी बान, नांग बान, ब्रह्म शक्ति बान, चूड़ी बान, कृष्णा फुलही बान, जा रे सम्मोहन बान, मोर मारी मुख महात पर मोर मा सम्मुख वाली सम्मोहन बान पड़ जा। ये तुरंत सम्मोहन बान उतना टाइम लड़की के ओकर नाम नहीं, नाम ला कातिर पता रही, नाम पता नहीं रहा है। वो लड़की ला ओकर देखते देखते फूंक मार दे, तुरंत वश होही। जय माँ काली।